नमस्कार, जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ी के नंबर 1 यूट्यूब चैनल म आप जम्मो झन के स्वागत हे। आप मन छत्तीसगढ़ के कोन जगह ले समाचार सुनत हा, कमेंट कर जरूर बताहा। त समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। ग्राम अंजोरीपाली म ग्राम पंचायत जुड़गा सरपंच सुरुति लाल जायसवाल द्वारा नावा तरिया बनवाए म ग्राम अंजोरीपाली के लोगन मन करिन आपत्ति। ग्राम अंजोरीपाली के ग्रामवासी द्वारा करिन शिकायत, जिहां कोनो कार्रवाई नइ होही त नेशनल हाईवे सड़क मार्ग कंचनपुर बोरदा मार्ग म होही धरना प्रदर्शन। सक्ती पुलिस के मानवीय पहल, बाढ़त गर्मी, जिहां लगातार तापमान बाढ़त हे, हीट स्ट्रोक ले कई लोगन के जान तक जावत हे। सबले ज्यादा प्रभाव गाड़ी चलोइया, कुली, मजदूर, फल बेचोइया, दुकानदार अउ पुलिस के कर्मचारी ला होवत हे। गर्मी ले बचे सेती समझाइश अउ आम लोगन ले अपील। किराना दुकान के गल्ला म रखे नगदी रकम करीबन 30,000 रुपया कोनो अज्ञात चोर के द्वारा चोरी के मामला, जिहां देवा यादव पिता बजरंग यादव उमर 25 साल रहुइया सक्ती, थाना सक्ती, जिला सक्ती, छत्तीसगढ़ ला गिरफ्तार करे म मिलिस ए बड़का सफलता। दारू पी के गाड़ी चलोइया के ऊपर 10,000 रुपया के जुर्माना। श्रीमान पुलिस अधीक्षक अंकिता शर्मा सक्ती के निर्देश अउ मार्गदर्शन म जिला सक्ती म दुर्घटना म अंकुश लगाए सेती ए पहल करे जावत हे। सहायक उप निरीक्षक श्री श्यामलाल पैकरा जी के सेवानिवृत्त होए ले पुलिस अधीक्षक कार्यालय म विदाई सम्मान समारोह के हुइस आयोजन, जिहां सेवानिवृत्त के बेरा म प्रतीक चिन्ह अउ माला पहिना के सम्मानित तक करे गइस। जिला म अवैध रूप ले दारू बेचोइया मन के विरुद्ध म पुलिस अधीक्षक सुश्री अंकिता शर्मा के निर्देश म लगातार कार्रवाई, जिहां अवैध रूप ले दारू बनाए अउ कब्जा म रखे एक महिला अउ एक पुरुष ला 37 लीटर महुआ दारू संग थाना मालखोदा पुलिस करिस गिरफ्तार। युवा करियर एकेडमी तुषार के द्वारा करियर मार्गदर्शन कार्यक्रम के हुइस आयोजन, जिहां सरस्वती शिशु मंदिर तुषार म प्रतिभावान छात्र छात्रा मन होइन हे शामिल, जिहां फोकट म ट्रेनिंग दिए जाथे। सूनापन के फायदा उठा के नाबालिग बालिका के दैहिक शोषण करुइया आरोपी गिरफ्तार। मामला अकलतरा पुलिस के, जिहां बिलासपुर के रेलवे स्टेशन ले करिस गिरफ्तार। नाबालिग बालिका ला शादी के झांसा दे के दैहिक शोषण करुइया आरोपी गिरफ्तार। बम्हिनडीह पुलिस के ए बड़का कार्रवाई, जिहां आरोपी 20 साल कोरबा रहुइया गिरफ्तार। यातायात नियम के उल्लंघन करुइया 72 गाड़ी चलुइया के विरुद्ध मोटर गाड़ी अधिनियम के तहत आने-आने धारा म हुइस ए बड़का कार्रवाई। एती जांजगीर पुलिस के कार्रवाई, जिहां महिला के गर्भपात करा के फरार आरोपी रायगढ़ जिला के पामगढ़ पुलिस के एक कार्रवाई। भारी नवतप्पा म खुलत हे छोटे-छोटे लइका मन के आंगनबाड़ी केंद्र, त पालक मन मीडिया के माध्यम ले केंद्र बंद करे के गुहार तक लगइन हे। त वहीं जैजेपुर के मुख्य सड़क म होए दू अलग-अलग सड़क हादसा म दूनों दिन होइस सड़क हादसा, जिहां कोनो जान माल के हानि तो नइ होए हे। ब्रह्म कुमारी द्वारा आयोजित कर्रापाली म होइस परमात्मा स्नेह मिलन समारोह, त वहीं ब्रह्म कुमारी द्वारा विद्या भूमि म 7 दिवसीय बाल व्यक्तित्व विकास के शिविर के होइस आयोजन। छत्तीसगढ़ म अब महतारी वंदन योजना के बाद ले महतारी सदन के मिलही सौगात। विष्णुदेव साय सरकार गांव-गांव म रोजगार मुहैया कराही, लाखों महिला मन ला अब मिलही एकर फायदा। त बने रहव हमर चैनल म। अब विदा देवा, जाए के बेरा हो गए हे। हमर चैनल सीजी पंचायत न्यूज म रोज नवा-नवा छत्तीसगढ़ी बोली म समाचार सुने सेती चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करव।